तूने मुझे दीवाना बना रखा है। संग हर शख्स ने हाथों पे उठा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जेॾो तुंहिंजो नाम बाज बि ओॾे मंगा। सभिनी ॾिसंदड़ पिणी प्यारनि सिक वारनि खे अस्सलाम वालेकुम या अली मदद। दोस्तो, हमेशह जीअं कंहिं न कंहिं सुठे फ़नकार सां गॾु तव्हांजी ख़िदमत में हाज़िर हूंदा आहियूं। अॼु असीं ॾोकरी शहर में मौजूदु आहियूं ऐं ॾोकरीअ जो तमामु सुठो नओं उभरंदड़ फ़नकार सचल मंगी असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं साईं जा तमामु सुठा एल्बम मार्केट में अची चुका आहिनि, उहे ज़रूरु ॾिसंदा। ऐं साईं सां इंशाअल्लाह पंहिंजी गुफ़्तगू जो आगाज़ कंदासीं। उन खां अॻु में अवां दोस्तनि खे अर्ज़ु कंदासीं तव्हां महिरबानी करे असांजे चैनल खे लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा, शेयर कंदा त जीअं असांजो हर ईंदड़ वीडियो सभ खां पहिरियां तव्हां ताईं पहुचे। अच्छा सर, मूं हाणे पंहिंजे नाज़रीन खे ॿुधायो त तव्हांजे मुतलिक़ तव्हांजो हिते ॾोकरी में स्टूडियो आहे, तव्हां हिकिड़ो सुठो कमु बि कयो पिया, नवनि सिंगरनि खे सहूलियत बि ॾियो पिया। उन हवाले सां असांजे नाज़रीन ॿुधाईंदा त तव्हां वटि कहिड़ी कहिड़ियूं पंहिंजे स्टूडियो में फैसिलिटीज़ सहूलियतूं मौजूदु आहिनि। जे नवां सिंगर अचनि तव्हां वटि त उन्हनि खे कहिड़ी कहिड़ी सहूलियत तव्हां वटि मिलंदी? साईं, मुंहिंजे स्टूडियो ते काफ़ी अहिड़ा नौजवान जेके अण सिखियल आहिनि, राग न सिखियल या नात वग़ैरह ॻाइणु अचनि था, त मां पर्सनली पाण आर्टिस्ट आहियां त मूंखे ख़बर आहे त कीअं सुर ते ॻाइजे, कीअं लय में ॻाइजे। उहे सभु ॻाल्हियूं जेके आहिनि बेसिक लेवल जूं, उहे सभु माण्हुनि खे पाण सम्झाईंदो आहियां त बाबा हिन तरीक़े सां ॻायो। मां नातूं बि रिकॉर्ड कंदो आहियां, नुहा बि रिकॉर्ड कंदो आहियां, शादीअ जा सहरा लाॾा बि रिकॉर्ड कंदो आहियां ऐं पंहिंजा एल्बम बि रिकॉर्ड कंदो आहियां, नातुनि जा एल्बम रिकॉर्ड कंदो आहियां। इहे सभु शयूं जेके आहिनि मुंहिंजे स्टूडियो ते सहूलियतूं आहिनि। अचो त नाज़रीन, सचल मंगी खां तमामु हिकु सुठो गीत ॿुधूं था। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। संग हर शख्स ने हाथों पे उठा रखा है। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा। संग हर शख्स ने हाथों पे उठा रखा है। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने पत्थरों आज मेरे सर पे बरसते क्यों हो, पत्थरों आज मेरे सर पे बरसते क्यों हो। मैंने तुमको भी कभी अपना खुदा रखा है। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। पिजा अय्याम की तलखी को भी हंस के नासिर, पिजा अय्याम की पिजा अय्याम की तलखी को भी हंस के नासिर। गम को सहने में भी कुदरत ने मज़ा रखा है। जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा। संग हर शख्स
हर शख्स ने हाथों पे उठा रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है, जब से तूने मुझे दीवाना बना रखा है। तूने मुझे दीवाना बना रखा है। संग हर शख्स